कैसे बताई याद बड़ी आई नइखे एटीएम हो ए जा याद बड़ी आई बहुत सताई नइखे एटीएम हो कैसे के लेना देना करबुए बाबू अब बंद भइल पेटीएम हो कैसे के लेना देना करबुए सुनाय अब बंद भइल पेटीएम हो कैसे के लेना देना करबुए सुनाय अब बंद भइल पेटीएम डीजे तारा डीजे तारा डीजे तारा कैसे के लेना देना करबुए सुनाय अब बंद भइल पेटीएम भले दिल तो हसे दूरे बा कुछ के नय अभियो लूरे बा हम काफी से खर्चा डाली हो सीए सभी बैंक बड़ी दूरे बा भले दिल तो हसे दूरे बा कुछ के नय अभियो लूरे बा हम काफी से खर्चा डाली हो सीए सभी बैंक बड़ी दूरे बा याद पड़ी आई बहुत सताई नइखे एटीएम हो कैसे के लेना देना करबुए बाबू अब बंद भइल पेटीएम हो कैसे के लेना देना करबुए सुनाय अब बंद भइल पेटीएम हो कैसे के लेना देना करबुए सुनाय अब बंद भइल पेटीएम डीजे तारा डीजे तारा डीजे तारा कैसे के लेना देना करबुए सुनाय अब बंद भइल पेटीएम अजित अमित से दुखावा बताती हो लोग से काम लाली हो तू अपन बतई हो दूरी हो जन तू बढ़ई हो दूरी हो अजित अमित से दुखावा बताती हो लोग से काम लाली हो जनी अपन बतई हो मजा बुरी हो जन तू बढ़ई हो दूरी हो याद पड़ी आई बहुत सताई नइखे एटीएम हो कैसे के लेना देना करबुए बाबू अब बंद भइल पेटीएम हो कैसे के लेना देना करबुए सुनाय अब